तो मौसी न्यू थोड़ी ना होया करे। जो होया उसका दुख हमने भी है, अर बहुत घणा है। इब मेरी बेबे आड़े रह के करेगी के? रहना पड़ेगा। तो के चाहो हो तम? चौधरी। अपनी गैल ले जाना चाहो हो? हाँ, अरे इसकी पहाड़ पर की जिंदगी पड़ी सै, एकली किस तरह कटेगी बता? के सहारा इसका? सुन ले, इतने उफान ना देवे, ले जाइयो, पर इब्ब नहीं। अरे इब्ब क्यों नहीं? पाछे ले जाए के करांगे? सब टाइम का हो सै, समझ गई? पाछे ले जियो, तम तो किम्मी कह दोगे, हमने देखणा हमारी छोरी की जिंदगी किस तरह बीतेगी, के करना है। माँ बनण आली है वा। हाँ तो बालक सै पेट में, गिरवा द्यां? अरे गिरवाण की कौन कह सै? बस तो फिर जाम लेण दो पूरा पट्ठा। अरे तो उरे बालक होगा, वो भी दुखी होगा, हम ले जावांगे, उठो हो जाएगा, क्या दिक्कत है? मेरे घर में बालक होगा तो दुखी होगा? और दुखी है। छोरे की निशानी है, मेरे घर में पैदा होगी तो दुखी होगी। तो हम तो बेरा कोनी के सोच के आ रहे हैं छोरी के बारे में। ना, मेरी बात सुन, कि तू के सोच का रहा है अर के नहीं सोच का रहा है, इस बात तै मन्ने कोई दिक्कत कोनी। मेरा छोरा गया है, मैं न्यू चाहूँ हूँ अक वो बड़े पायां गया है, छोटे पायां आ जाए। इसमें दखल अंदाजी ना करोगे ना, तो फायदे में रहोगे। भेजूं तो मैं कोन्या। तेरे छोरे मरे का हमने भी दुख सै, अरे घणा है, पहले भी कही है, लेकिन इसकी जिंदगी हम ना खराब करण दे सकते। हम लेके जाएंगे अपनी ने। अर या उरे रहेगी ना, तो इसके वही बात याद आऊंगी, या ज्यादा दुखी हो जाएगी। मैं मेरी बेटी ने दुखी कोनी देखना चाहता। ना देखना चाहता ना, तो इसने आड़े छोड़ जा, फायदे में रहेगा। न्यू परमानेंट रहण ती ना माँ, न्यू हाँ, दो चार दिन जा आऊंगी। कित्ते जाण की कोई जरूरत कोन्या, आड़े हम संभाल करांगे, हम ध्यान रखांगे, अर हमने बेरा है वो ध्यान क्यूकर रखना है, समझ गई? तेरे बाप का घणा काग पाटा है ना, तो ले जाएगा। एक बार इस बालक ने हो लेण दे। देख, तेरे आगे हाथ जोड़े हैं, इब इसकी उम्र भी है। भाई, धक्के मारण पर मजबूर ना करे, ले बस। तो समझ गया? हम तो आराम तै कहा। जिस मुंह तै आया है ना, इस मुंह तै उल्टा जा सके है, मन्ने कोई लोड कोन्या। पर या है ना, इब्ब जा कोन्या। मौसी, तेरा न्यू बोलना बनता नहीं, न्यू देख ले, तेरा जवान बेटा जा रहा है। हाँ, तो जा रहा है, मन्ने बेरा है, फिर तम के समझोगे मन्ने? हाँ, तू के समझेगी, तन्ने के दुख होया? तू ला के बिंदी खड़ी होगी, रिश्तेदारां तै उल्टे बोलण लाग रही। कोई बात कोनी, डट जा। सै शर्म तेरी आंख्यां में। डाट ले अपने छोरे ने। डट जा बेटा। चौधरण तो मैं कहण लाग रहा, मेरी बात तो मान, ये तो बालक सै। तू ससन है। तो ससन की बात कोनी। के ससन है? हाँ, सूं। मेरे बाप ने के मैं मानती नहीं, मन्ने मानती नहीं, मेरी बेबे ने मानती नहीं। फिलहाल तो सूं। तो मेरी बेटी की रे रे माटी हो जाएगी। के रे रे माटी हो जाएगी इतने दिन में? या कहण लाग रही है, अक मैं मेरे बाबू सेती जांगी। हाँ तो? आप क्यों जिद्दी कर रही हो? हमने फिटा के लेणी होगी ना, म्हारे घर का बंदा चला जाएगा, इन्हें फिटा ले आओगा। और ना तो तम फेट चाले ना, और 10 दिन में चक्कर मार दियो। किस उम्मीद पर रखना चाहो तू इसने, न्यू बता दे। ये है ना, अपने छोरे ने डाट, इसकी झाल घणी उठे है, और ये झाल मन्ने दाबणी आवे है। कोई बात समझ गया? अब मैं इसी रग दाब दूंगी, यो आड़े तै बाच्या नहीं जावेगा। कोई बात कोनी बेटी सुनीता, तेरी सासू तो मानदी कोनी, या तो जिद्दी करे है बिना काम की। और देख, हम तेरे बारे में कितना सोचां हां, फिर तू तो म्हारी बेटी सै, इसकी बेटी थोड़ी सै। चलो। के बताना चाहो तेरी छोरी ने? इन्हें ज्ञान कोन्या, मूर्ख सै। अरे मूर्ख वाली बात तो तम ही करण लाग रहे सो। माणस तो रिश्तेदारां तै नू बात करया करें के? तमने नू कहनी चाहिए, कोई बात कोनी जी, ले जाओ, इसकी जिंदगी सुथरी गुजरनी चाहिए, म्हारी तो कोई बात कोनी। गुजार लिए, सुथरी गुजार लिए, तन्ने सारे मौके मिल लेंगे, ठीक सै। ये थोड़ा जबान का लगाम दे, और जो चाह पानी पीना हो, रोटी पानी खानी हो, तो बैठो, और ना तो दे और राह पड़्या। कोई बात कोनी बेटी, हम तो बेटी के घर का पानी भी कोनी पीवां। और तू भाई, इब तो जावां सां, जब थोड़ी सी भी तकलीफ हो जाए ना, तू फोन कर दिए भाई चौधरी, फिर हमने छोड़ा है उरे। बाबू, एक बार इसते, तू रहना चाहो बेबे आड़े? तकलीफ के है? फांसी तोड़ूंगी मैं इसने। अरे तन्ने के बाबू, यो है बाबू, इतनी मेंटल हरासमेंट कर रखी है छोरी, देख ले क्यूकर। हाँ, तू भी पागल कर रख्या होगा मन्ने तो। अच्छा। पर थोड़ी देर और खड़्या रहा ना, तो मन्ने लग गया है, क्योंकि तेरे आसार नजर आण लग गए। तो देख, पागल हो जाएगा तू। छोरी का मुंह की ढाले हो रहा सै। जा, लिकड़। हाँ। ये वो है जो झोली करके मांगे थे उस दिन। हाँ, तो इब के बगा दी। नू ना बेरा था थारी छोरी ने डाट रहे है ना, आया है यो थोथा चिणार बाजा घणा, मर्रा बट्टा। डट। सब्जी तो बन गई। रोटी बनाने की जरूरत ना है। क्यों? क्यों के थी? आज इस घर में चूल्हा भी चढ़ेगा के? कोन्या गई वा दुरानी तेरी? कोन्या गई? हाँ, सारी बात सुन के आई हूँ मैं। माँ ने साफ साफ मना कर दी उन तै। तो इब माँ इसका के करेगी आड़े? जब इके बाबू अर इके भाई आए थे लेण तो भेज क्यों ना दी? नू ना भेजी ना, नंदलाल जामेगी। इस घर का वंश वो ए चलावैगा। तन्नै अर मन्नै तो ले लड़ी जाम दी। ये दूसरा टाबर का तो के भरोसा के हो है? या तो म्हारे बरिया भी नुए मुंह धो री थी, हमने जाम दिया नंदलाल, अर जे इके भी छोरी होगी तो दे देगी धक्के। उन धक्के तो तन्नै अर मन्नै मिलेंगे, जिस दिन छोरा हो गया उसे दिन। आई बात समझ में? या बात तो ठीक है। अर मेरा तो नहीं 9 महीने काटने मुश्किल हो जाएंगे। जच्चा वा कोन्या, मैं हो जाऊंगी, जे इके छोरा हो गया तो। मेरे तो नू समझ में ना आंदी कि या राख कुकर ली, या राख भी ली तो इसने मैं तो कोन रहण दूं इस घर में। देख सविता, जब इसका धणी ए गया तो इसका रह भी के रहा उरै। शर्म तो इसने आणी चाहिए। ईब किसके बलबूते पे बालक जामेगी या बता? ईब जे नू की नू अपने चली जाएगी, जाके गोली दवाई भतेरी चाह रही है, ले लेगी, दोबारा ब्याह तो हो जाएगा। या बालक जामेगी, या उरे रहवेगी, उरे खसम बना लेगी, या बाहर किते ना जावे। बालक कोन जामे या, या म्हारा काल जामेगी। सुन, तू मेरी बात सुन ध्यान तै। या बेशक माँ नै राख लियो, लेकिन तन्नै अर मन्नै इसके गैल्या कुछ ना कुछ तो इसा करना जिसते या खुद ब खुद इस घर तै भाज जा। तो इसा के करेगी? किमें तो करांगे, एड़ी लगावांगे इसके गैल्या, टीच मारांगे, यार मारांगे। बावली नू कहा करां, मारण तै अच्छा तो है ना, मुंह के जो बोल हो ना, वे घा कर जाया कर आदमी का। तो मन्ने तो लागता ना या जागी, जब इसका खसम ए ना रह्या, जब ना गई या। तू मन्ने नू बता दे, तू मेरा साथ देगी कोन देवे? मैं तो जीजी थारी गेल आई हूँ, किमे कर ल्यो मेरे बस लेखे। तो। इके घेटी में गूठा दे दे रात ने, ना या रहेगी ना इसका बालक रहेगा। वा डैनती तो सै, सीधा सीधा नाम ले देगी अपना, जाके न छिड़ांगे उठै जेल में पड़ी दोनों जनी। चल ठीक है, कर चाय बना ले, टूक कोन भावै आज मन्ने, मेरा तो सिर पाट्या जा, बकवास सुन के आई हूँ। ले चढ़ाऊं तो चाय। हाँ। ओम जय श्री श्याम। होगी तेरी पूजा पाठ? होगी। रोज 1 घंटे तै इस भगवान आगे खड़े हो जा, नू के काम चाले है? तो और के करना पड़ेगा? के चाहिए तन्ने? तो इस भगवान तै नू कह दे, एक छोरा दे देगा। भगवान के देगा? अब जो अपना कर्म में था, वो दे तो दी छोरी। ये तो रंड रोणे हैं, अक छोरी क्यों दे दी? ब्याह तै पहला मेरा हाथ देख्या था बामण ने, नू कही थी, तेरा पहला छोरा ए होगा, थारे घर में आते मेरे तो कर्म ए पलट गए। ये बामण और स्याणे घर खाणे होए हैं, इनकी बातां में घणी ना आया कर। हाथ देख लिया, वो बता दिया, ये बता दिया, इन्हें बातां चली रही है बस। तो यो भगवान भी कुछ ना करे, समझ गया? अरे सुख शांति बनाए रखा, वही बतेरा भगवान तो। हाँ, सुख शांति, और कितनी सुख शांति बनाओगा, नू बता दे। वा तेरी भाभी आड़े राख ली तेरी माँ ने, के करवाओगी उस पर, नू बता दे। और उसका धरया के है आड़े? इब लग तो हम नू राजी हो रहे थे, अक ले जमीन में तो दो हिस्से होवेंगे, इब या और जाड़ जड़ गाड़ लेगी तो तीन तीन हिस्से हो जाएंगे, और जो छोरा हो गया तो ये हमने बसने ना दे। तीन हिस्से कुकर हो जाएंगे? नू हो जाएंगे तीन हिस्से, बातें तो कोनी होंदे, मैं कहूँगा माँ ने। तो तेरी भी जबान चलाए तो ना हूँ मैं, समझ गया? या जबान चलानी आवे तो कि आड़े ना? के जड़ गड़ रही उसकी। जा पड़ अपना घरां। गड़े रही है जड़ तो, और जब छोरा हो गया ना, तो फिर तो जड़ उसे उसकी गड़ेगी, हमने काटेगी घर ते। छोरा इसे का होगा बस, और किसी का छोरा होवे है? या जामेगी छोरे। तेरा हो गया? हो जाएगा, इब के पछी तो होगी। देखो, इब तो तेरी माँ नू रंड रोणे रोवे, बेबे थम तो रहने दो बालक जामण ने, थारा ना होवे छोरे, दोनों जनी छोरी जाम जाम बैठ गई। कहण दे माँ ने, माँ की बातां में घणी ना आया कर, पागल हो रही माँ तो, बूढ़ा दिमाग है। तो जाके तेरी माँ ने समझा दे, नू कहीं ने भेज दे इसके घर, माँ क्यों गाम में थू थू करवावे है, नू कह देंगे, अक किसके राख रही है इन्हें। उसकी टेंशन ना लियो तुम, उसने अपने आप ठपा दे, कह दूंगा माँ ने मैं, ठीक सै, आड़े किम्मे ना रहे वा। अर रह के करेगी के, किसके सहारे रहेगी? या तो बात मैं कहूँ हूँ, समझा दिए अपनी माँ ने जाके। समझा दूंगा मैं अपने आप। ना मेरे तो रोटी सब्जी बने नीगी, वाए खवा देगी बना बना के। क्यों खवा देगी, क्यों रह लेगी आड़े? रोटी सब्जी बना के राखणी है, राखणी है कोनी वाड़े। ठीक सै, ना राखणी तो मेरे पे ना टाडे, जाके अपनी माँ पे टाड। अरे एक बार तू तो चुप हो जा, माँ ने जब किम्मे कहूँगा। हो रही हूँ मैं तो चुप, मैं तो जब भले की बात भी कहूँ ना तो भी भूंडी लागूं थमने। देख ले, कुकर बड़बड़ लाग रही करण, चुप नहीं होगी हराम की बंदी। बोलना बोलना आवै बस, किम्मे करना कोनी आंदा। नींद आवा मन्नू तुम्हें? नींद आवा? चल सो जा तू। कुछ खाओगी? कोन खाओ, सो जा तू। चल, दोफारी होगी है, अच्छा? दोफारी में मत हांड्या कर, तू बीमार हो जाओगी। सो जा, बहुत स्याणी बेटी है, नी? मन्नू रा, छोड़। बेबे, क्या हो गया? जाके भीतर सो जा, जा बेड पे। एकली क्या करेगी सो के? नहीं, क्यों? मैं सुआ दूंगी इसने। इसकी दो दो माँ रही, तू के सुआओगी इसने? बेबे, मेरी कौन सी दुश्मन है? हारू तो चाची भी माँ ए बराबर होवे है। अरे छोरी सोवै थी, कई देर हो गया, रोंदी हांडण लाग रही थी। ज्यांतै मैं तो सुआऊं थी इसने, मखा दो फारी मैं हांडण आगी। जब तू घर का धंधा फूक ले ना, तो इसने तो मैं अपणा आप सुआ दूं, पर तन्ने तो माँ का पल्लू को बंधण तै फुर्सत ना मिलती। तो गई क्यांतै कोनी बाहण आज? वो माँ ए नाटगी, मैं तो कहूँ थी माँ। क्यों? तेरी खुद की मर्जी कोन्या? तो आड़ै रहूं तो थारे के दिक्कत है? दिक्कत क्यांतै कोन्या, तेरा लोग नै, उरे तेरा किमे और नै, उरे बिना बात तू म्हारी छाती नै फूकेगी, छाती पे छलावा बण के रहणा चाहवै के? कोई बात कोनी बेबे, कह लो थाम भी, मेरे तो भगवान ही पीछे लाग रहा है, सुणाण का मौका दे रहा ना थमने, कोई बात कोनी, कह लो। भगवान नै क्यों दोष दे है? जब अपणा घरै डिग जावां अर ताश की में कहणी ए ना पड़ै अर हम भी सुख चैन तै टूक पो के खा ल्यां अर। अर मेरी छोरी तै दूर रह्या कर, अर सविता आली तै भी बता दी है, तेरे तै कहन के मैं बड़ी रह तू, अपणा परछाया गेरेगी के म्हारी छोरियां पै? हम ना चाहते तेरे बरगे फुट्टे भागां की हों। किसी बावली बात करै है, मन्नै तो अपनी जान तै भी प्यारी लागै दोनों छोरी। अच्छा? जान तै प्यारी लागै ना, तो गेट कानी मुंह करके लिकड़ जा तू इस ढूंढ तै। पर गई कोनी, क्यांतै? उरे रहणा आच्छा मिलै है, आच्छा पहरै है, आच्छा ओढ़ै है। के चाहवै बेबे, एक आधे की घेटी तरवा के जागी के? हाथ जोड़ूं, लिकड़ जा। माँ की पैड़ां ना चालै, वा तो मर जाएगी कोई दिन पाछै। तेरी खराब माटी है, नौकरानी बणा के राखूंगी इस ढूंढ में। कदे शहजादी बणण की सोचती हो। लुगाई का साज सिंगार, संवरणा, रहणा, खाणा पीणा लोग के गेल्या हो। अगर लोग कोनी तो लुगाई लुगाई ना होती। कोई बात कोनी, तम न्यू चाहो ना कि इस घर तै चली जाऊं, तो चली जाऊंगी, बस थोड़े दिन का टाइम और है। नंदलाल नै जाम के जागी है ना, उसनै म्हारी छाती पे छोड़ जाएगी, जब छोरी होगी तो छोरा हो गया तो हक लेण नै खड़ी हो जाएगी। क्यों? आराम की मंडी हो रहा है। बेबे, मन्नै किसे का हक ना चाहिए, मन्नै तो मेरा खुद का हक भी ना चाहिए। बस यो बाळक हो जाएगा ना, इसनै लेके चली जाऊंगी। बस बेबे, यो सुथरी तरियां बाळक हो जा है, फेर थमनै दिखूं भी कोन्या। क्यांतै? थारा गाम में लुगाई पताई मरगी, उठै जाके जाम लिए, अर नी करवा दे सफाई, जब धणी ए कोन्या तो औलाद नै सिर में मारेगी, फूकेगी। माँ दूं ना, माँ ए ना जाण देती ना, मैं तो चली जाऊंगी। रोणा है तो यो होता ना, माँ क्या क्या पट्टी फेर राखी है। मन्नै तो किसी ने कुछ ना कह रखी। रुक जा, वो दिन भी ल्याके दूंगी जिस दिन माँ तन्नै लात मार के काढेगी इस घर तै। देखी ना बड़ी, अर ले, धो इन गाभ्यां नै, ना बाळकां के दिमाग में भूस भरेगी। सही कही किसे नै कि लुगाई का और कोई दुश्मन कोन्या होवै, लुगाई की लुगाई दुश्मन होया करै। और आज इननै साबित भी कर दी। पहले कितनी प्यार प्रेम तै रह्या करती, और आज मैं एक आंख तै भी ना सुहांदी इननै। श्वेता, ए श्वेता, सविता, ए सविता। के हो गया? के हो गया? मेरे तै बूझै के हो गया? तो क्यांतै रुक्के मारण लाग रही है माँ, बता इब। वो बैठक में बैठी लुगाई कितनी हाण होगी, चाखी कोन्या दिखती तन्नै? कोन्या दिखती मन्नै तो। क्यांतै? वा तेरी बहू रही, उन्नै मार ले रुक्का, जो तन्नै आड़ै राख ली बिना किसे मतलब के। बिना किसे मतलब के? बिना किसे मतलब के तो मैं तन्नै कोन्या राखूं, तो उसनै के राखूं थी? तो उसका के काम आड़ै, नू बता। जब उसका धणी ए ना रह्या तो किसके सहारे रहोगी वा? उसके धणी का बाळक सै उसके पेट में। तो बाळक जाम लेगी वा, मान लिया मन्नै, तू के सारी जिंदगी बैठी रहेगी? तो पाछे की पाछे देख ल्यूंगी, तू बताओगी मन्नै के करणा अर के ना करणा। पाछे तो फेर हम ए देखांगे, तू ना देखे किम्मे। जब तू भगवान नै प्यारी हो जाएगी तो फेर ऊपर बैठ के के देखेगी? और कौन संभालेगा फेर उसकी औलाद नै अर उसनै? तन्नै बहुत तकाजा है मेरा ऊपर जाण का, के बात, पर्चा कटवा रही है के मेरे नाम का? तो थम के मर हो का रहे हो? अपणे आगे की सोच्या कर आदमी। अगर आगे मैं ना रहूंगी तो कौन संभालेगा? भेज क्यों ना दी, इके घर के ब्याह दे दोबारा। तन्नै तेरा बेरा है अक या डंग धर दी, दूसरी डंग धरी जागी कि ना धरी जागी। तो मैं तो घणी आगे की ना सोचै, ठीक है? एक बिलात की लुगाई है तू, अर तू खाण नै हो रही सारे कुणबे नै। अपणी जुबान नै हलक में राख्या कर, घणी फालतू बकवास ना सुणनी मन्नै। मेरी तो हलक में रह जाएगी, जब वा राखी है ना, तो उसे नै रुक्के मारया कर। सविता सविता करण की जरूरत ना है, मैं ना लगाऊं क्याहे काम का हाथ। क्यांतै? तू आड़ै के मैं लाट साहब बणी लाग रही है? तो वा लाग रही है, अक 9 के 9 महीने उन्नै बिठा के खवाओगी। म्हारा तो तन्नै ढंग सिर जापा भी ना काढ्या, हम तो 10-10 दिन की ठा दी थी तन्नै खाट में तै। चुप चपाली जाकर चा बणा ले। कोन्या बणाती मैं, बणा ले आप। ए बेशरम, रगुंडी लुगाई। बाबू। हाँ बेटा। देख, मन्नै तो न्यू लाग्गै है, आपां नै जिंदगी की सबतै बड्डी गलती कर दी, वा छोरी उड़ै छोड़ कै। अरे भाई, गलती तो के कर दी, गए तो थे ल्याण, ये वा गिर गिर करण लागी उसकी सासू भी। गिर गिर थी वा? बाबू, गिर गिर वा होया करे, अक तेरे पायां में न्यू ओढ़णा धरे, अक चौधरी साहब कोई बात ना, छोड़ जाओ और हम सेवा करेंगे। वा तो टाट के बोले थी, उसके लक्षण देखे थे तन्ने। अर जब वो म्हारे आगे म्हारी छोरी तै भी उल्टी बोले थी, म्हारे तै भी उल्टी बोले थी, पाछे तै के करेगी, तन्ने सोची सै एक बार भी? बेटा, माणस नै सारी सोचणी पड़े, ऊंच नीच की, नू कोनी। इब के करां, नू ला लिया, आठ पर साठ लाग रही सै, इब वा करण लागी किमे भाई, तू लड़ पड़या, रहा खाया, कोई बात कोनी, देख लिया, हाँ, पाछे देखां किमे होगी सो। पाछे भी कुछ कोनी होणा, जै इब्बे किमे नहीं होया तो पाछे के हो जाएगा, हैं? एक बात बता बाबू। अरे तो आंट लगा दी थे, सुन। जब यो रिश्ता होया, सुन मेरी, सुन तू बाबू, पहले मैं लागूं तो तन्ने पागल हूँ, मानता तो कोनी तू मेरी। एक बात बता, जब यो रिश्ता होया, एक हाथ की जीभ नहीं काढ रहे थे ये, हैं? अक हमने तो छोरी चाहिए है, ये है, वो है। इब परमात्मा ने इन गेल्या हादसा कर दिया। हमने भी बहुत घणा दुख है, म्हारा भी रिश्तेदार गया है। लेकिन या छोरी उड़े बिरान करण खातर है के? अरे मैं इसकी माँ तै सुणान लाग रहा था, मैं इतनी कहूँ था, तन्ने मैं धमकाया। अरे धमकाया तो मैं ठीक है, नू उसने आंट लगा दी ना, अक बालक पेट में सै, बता मैं के करदा? तो बालक पेट में सै तो एक बात बता, इब तै पहले के बिगड़ा था, हैं? ठा के अबॉर्शन करा दें, ठा अपनी ठा ब्याह दें, हैं? अरे इब उड़े रहेगी ना, सारी जिंदगी का दुख तो उस छोरी ने, अर सारी जिंदगी का दुख हमने। अरे कोनी भाई, वा भी जीव हत्या सै, तू तो के करा दे, फलाणा करा दे, सारी सोचणी पड़े, बालक सै तू, कोई बात कोनी, देखी जागी। उन्हें कह के आया सूं, और सुनीता ने भी कहा, बेटी तन्ने जमा ए तकलीफ हो ना, तू एक बार फोन कर दिए। ई ढाल खड़े थे हम उड़े दोनों बाबू बेटा, जणु म्हारे पे या छोरी है ना, दूभर हो रही है, दो टूक कोनी खुआए जा म्हारे पे। अरे को दूभर हो रही ने, और ल्याण तो गए थे, कि सुनीता भी सै ना, एक बार तो हाँ भरी, और बस भीतर न हो ली। तो होवेगी, वा तो मजबूरी में है, हैं? अरे कोई बात ना, आ जा तू। के आ जा बाबू, मैं तेरे ते बताऊं, 2-4 दिन का टाइम है, मैं फोन करके बूझूंगा ना, मैं फिर जा, मैं छोड़ूं कोनी। हाँ, तू बता दिए, जै उसने तकलीफ सै और दुखी रखे ना, तो एक तो लाख ते ना किसे को मानना, चाहे पुलिस ले जाणी पड़े और बोल। ठीक सै तो। उसने लेके आवांगे। चल, तन्ने पाणी प्या ल्याऊं, तै भी तिसाई मरी जा है। खड़ी हो, खड़ी हो ले। के हो गया इसका? बेरा कोन भाई, या पाडी सुन्नी हो रही जमा। सुन्नी आपे होगी, घाम में बंध रही है, छाया में कोन बंधी। अरे घाम में तो कड़े है, छाया आ ही रही है और तो। थोड़ी देर में, दे रही उनका दो रहे। थोड़ी देर में और छाया आ जाएगी। के था, तै और कुकर हांडै आज? आया हूँ मैं दीवे। आया है के? ठीक करया तू मेरे धोरै आ गया। घर नै भी कोन्या, दूर भी सा घर तै। के बात होगी जी? अरे एक बात करनी थी। हाँ, बात भी भाभी के खातर करनी थी। न्यू सोचा थे, ये दोनों लुगाई भाभी के पां लागण कोनी दे। तन्ने भी बेरा है, अर मन्ने भी बेरा है, ये दोनों लुगाई सै किसी। सै दोनों एक सी भाई, कौन सी किसी तै घाट नहीं है। वो उस तै चंदेबाज, वो उस तै दो तीन चंदेबाज। मन्ने तो न्यू सोची है भाई, प्लाट कट रहे हैं मोड़ पे, 100 गज का प्लाट ले लिया। सारे पंडित जियां ने उठे प्लाट लिए हैं, तो आप भी ले लिया। के बात, तू पागल हो गया भाई? और 100 गज का प्लाट में के बनेगा, के करेगा उड़े इतनी दूर? अपना राह छोटा है वो। भाई, अपनी खातर ना कहंदा मैं, मैं कहूँ सूं भाभी खातर। इस मारी कही थी मन्ने, दोनों लुगाई चंडाल सैं, भाभी के पां कोन लागण दे। मन्ने वा बात उठे कही थी, ठीक सै, 100 गज का प्लाट ले लेंगे भाभी खातर, तड़के नै मान ले इस घर तै काढ दी वा, उसने घर तो हो जाएगा, हैं, बना के दो कोठले रह लेगी बेचारी वा। अच्छा, अच्छा, तो तू न्यू बोला है? हाँ, या चीज सै। उस खातर? हाँ, उस खातर। देख, आधे रुपये तैं कर ले, आधे रुपये मैं कर लूँगा। आज दोनों दुआ देंगे ना, दिक्कत भी कोनी आओगी। क्यों? या तो कोई बात ए कोनी मेरे भाई। हाँ। धर्म का काम सै और अपने काम आणा के किसी दूसरा का आणा है। अपनी तो भाभी सै। कोई बात कोनी, मेरी बात सुन, रुपये इकट्ठे कर तू, आधे तू करिए अर आधे मैं करूँगा। बेरा पाड़ पहला कै रुपया बन ला प्लाट। अरे 3 लाख रुपया है, 1.5-1.5 लाख बंडा होगा। बस ये तो कि मेरे पूंजी दे देंगे तो। ठीक सै, तू कर ले। किमे गाड़ी में पड़े होंगे, वो दे दे कैश में काढ के ने। कैश पड़े है गाड़ी में, कोई फिर कहण ला रहा, बात कर ले एक बार। चल पड़ांगे, देख आवां प्लाट नहीं बरदा में। बात करा के ताऊ राजेंद्र तै रुपये देने हैं, अगर रजिस्ट्री नाम करवानी है, रजिस्ट्री नाम होंदी है, सारा सौदा अपना। मतलब पहले बातचीत कर रखी थी ना, पूरी तैयारी कर रखी है। सारी तैयारी हो रही है, ताऊ तै रुपये देवांगे जाके ना, ताऊ गद्दे ने रजिस्ट्री भाभी के नाम करवा देगा। बस कोई दिक्कत नहीं, आजा गाड़ी में तै रुपये पकड़ और दिया, आजा। चल, आऊँ मैं। आजा फिर आजा, वो लेट ना करे। न्यू करे, घरा ले चाल रुपये। ठीक सै। मेला जुगाड़ भी करना पड़ेगा रुपया का, मेरे पे रुपये सै। न्यू करूँ, प्रदीप तै बात करूँ, उस पर पाऊंगे रुपये किमे न किमे। कही तो थी उसते पीछे ही भी। डेढ़ एक की शायद देगा, डेढ़ ही हो देगा, 3 लाख रुपये हो जाएंगे। नाम करवाई के देख लेंगे, संजय तै कह देंगे। 12 बज गए सकल में। के हो गया? के हुआ था? हाँ बेटे, अरे देख बात जुरा। आ गई तू, खेल ले जाके अपनी दादी धोरै। छोरी आगे तो हाथ भी ला कर राजी कोन्या वा। आजा। हाथ लवाइए भी ना उसके, या बता दी हूँ, ठीक सै हाथ ना लांदी तो। क्यों छोली करा उसकी? क्यों? अरे सासू भी इतनी है, क्यों भी मैं बताऊंगा तने, बेरा कोनी किसी जवाब। हाँ, सासू भी इतनी है, जदे तो इसी औलाद जाम दी। मेरी बात सुन, छोड़ दो। वो देख ना, तेरा मेरा हांगा लाण तै किम्मे कोनी बिगड़ै, ठीक सै? उसका नहीं पत्ता भी लड़ता है, या बता दूँ। क्यों? जड़ी सी गाड़ रही, न्यू नी बेरा क्यां के तो फार्म भर रही है, के करवा रही या के नहीं करवा रही, इसी बूंद कर गाड़ रही। वो दीपक के करण लाग रहा था, सुनी है? के कहवै? मेरे तै न्यू कहवै था, मोड़ पर प्लाट कट रहे हैं 100-100 गज के, ले बोले आधे रुपये तू रला दे, आधे मैं रला दूंगा, एक प्लाट लेकर इसका नाम करवा देंगे सुनीता का। क्यों करा देंगे प्लाट नाम? वा घणी लाट साहबणी बन रही है के? तो या ए तो मैं कहूँ हूँ। इनने पहला तो ये सपने आ गए कि इनका छोरा होवेगा। मन्ने के बेरा सपने आए, के आए हैं, नू देख फार्म किसे भर रहा है, किसे सोचण ना आगे की जागी के वा। तो नाट गया होगा तू। मैं तो साफ नाट्या, मैं क्यों दूंगा रुपये? बस तो फिर, न्यू हमारी हराम की कमाई कोन्या जो दूसरा पे उछालांगे। और हराम की कमाई भी होता है, फिर भी कोन दे हम तो उसने। और जब हमने इसा प्लाट ले लेकर नाम करने हैं, तो हमारा छोरी रही, अपनी का करांगे। बिराणा गोपाल नाम ने लिख रख्या है। नहीं, न्यू बता ना, अभी इतना हांगा लाना रे। उन आरजू भी मैं पाऊंगा, बता दे हूँ। वा तै किते ना मैं पावे, उसने तो बेचारी ने बातां का ही ना बेरा पावे। जब उन्हें बेरा होवे तो कड़े उनकी इतनी हिम्मत थी प्लाट लेण का जिक्र भी कर दें। तो फिर इसकी इतनी हिम्मत कित तै होगी? यो एकला फार्म भरण रहा इसे, के करेगा यो? कोई बात जा कर क्या ना बेरा पटेगा, जा ना बेरा पटा, इसकी बहू ने बेरा पट गया आरजू ने, तो इसके लतड़े नहीं पाट देगी? पाटेगा क्यों ना, मैं बताऊंगी इब। नुए प्लाट ले लेगा यो, जणू तै 1500 में प्लाट आवे हैं, ले ले का कर दियो नाम। माड़ी ही चोखी चूड़ी करड़ी कर दे, ना सब क्या उड़ा देगा यो। पागल हो रिया कती। कहनी पड़ेगी मन्ने तो उसते। और जे ही ना प्लाट ले दिया तै भुंडा ही बखेड़ा खड़ा होगा घर में, यो काम तो हम ना होण दिया। और यो तो हो गया बखेड़ा खड़ा, कती तो तैयारी कर रहा, बात कर रहा, प्लाट आला तो कती फुल बात है, न्यू बता रहा रुपये पकड़ाने हैं, रजिस्ट्री भी आप करा देंगे अगले। मेरे तो नू समझ में ना आती, अक या के करके मानेगी, और सारे घर क्या नहीं इसमें के दिख रहा है इसा? या नाश करा के मानेगी, मैं बता दूंगा, ठीक सै, नाश तो होना सी इस घर का, और या करवाओगी, सब तै ऊपर नाम इसका होगा, या बता दूं लिस्ट में। होए रे यार, नाश तो बढ़िया ढाल करवा के जागी, नू ना लिकड़े इस घर तै, नू नहीं राजी रजा मैं अपने चली जाऊं। तो मैं मार दूं धक्के इसके, तार दूं मैं, तो क्यों रहता रहे? जी कोनी तार रहता मैं। छोड़ फालतू बातां ने, एक बार मन्ने जाकर आरजू तै बात करण दे, मैं भी देखूं किसे प्लाट लिए जाएंगे। हाँ। बता बढ़िया तरिया, जो बताए के तेनू किनू बताइए, तैयारी कर रहा है पूरी। पटाएगा बेरा। हाँ, प्लाट लेगा यो, 100 गज का। तावली गेर दे ने, इब क्या मुहूर्त लिकड़वाओगी? ये रुक जा ने। बुढ़ी ने देख ली ना, अड़े दोनुआं ने इससे तेल पे फिसला फिसला मारेगी। ये मैं तो चाहूँ भी नू हूँ के वा डैण ती भी पड़ जा, वा भी डेढ़ टांग हो जा, और या सा इसका किमे सा वो भी खत्म हो जा। सुआद तो जिद्दे आओगा, सवेरे तो अपना दोया का राजपाट रहेगा इस घर में। चल खड़ी हो। सुनीता, सुनीता ए। मैं जाऊँ? जाओ क्या तो उरे खड़ी रहण तो दे। सुनीता ए। ए सुनीता, आ जागी के बे? चल घेर में। चल घेर में चल। देख कती आंधी हो रही है, दिखता कोनी के? पड़ गई के? सुनीता लग गई के? सुनीता लग गई? लाग तो कित गई, माड़ी सी ते पड़ी है। ए तेरे तो राम ने मार राखी, तेरे और इस तै बड्डी चोट के लाग थी? खड़ी हो ले, चल भीतर। आरजू, दर्द हो मेरे पेट में। तो फिर हम के करा, तेरा पेट दुखे है तो? लाग गए गोडे हैं, पेट में दर्द कितना हो गया? माँ तो सत्संग में जा रही और कोना। ले ने भीतर लोटा दे। बड़न दे ना, आप चली जागी। तो किधर फिर जाना क्यों होगा? इतनी हमरा भरन ला रही है, धोरे बैठ के, लग के, लग के, चल भीतर। चल। उठ लिए बेबे, तेरी हिम्मत हो ते। के बन गई बे? हैं? कर दिया नाश, हो गई होगी राजी ना। एक बार भी न्यू ना सोची, अक हम के करां अर के ना करते, तू। हम के करां? हाँ, उड़ै नै ठा के तो या चाली थी, देखे के कोन्या बेबे, ऊपर नै थोबड़ा पाड़ा, नीचे देख के चालै रे। न्यू ना सोचै अक मन्नै क्यां का बेरा कोन्या, सारी बातां का बेरा है, के करया जा रहा है अर के ना करया जा रहा है। कुण सी नै गेरा उड़ै तेल? तो हमनै करया था सर कि मेरा नाम ना ले। मन्नै क्यों तेल गेरया था? मन इसे ते गलती ते पड़ गया, काम तो कोई ढंग से इतनी भोली कोन्या तू, समझ गई? ए माँ, के कही मेरी बहू नै? मन्नै कह, उड़ै खड़े रहिए। तो ना तो गाड़ दूंगी धरती में, समझ गया? तो माँ, या तो अनहोनी थी, हमने जानबूझ के थोड़ी जाण के करया है सब किमे। अक या इस घर में क्यों रहवै है? उस दिन की रोवै तू इसकी मारी। अगर जाण के करते ना, तो बहुत पहला का कर देते, इतने दिन की बाट ना देखां रे। हाँ तो है, इब लावा रहा था ना टेम में, बर्दाश्त ना होई। बात है माँ, करमां का खेल है यो। करमां का खेल कोन्या, जो कांड कत्तो है वो बेरा पाट गया। माँ, मन्नै इस टींगर तै न्यू कही थी, मैं 100 गज का प्लाट लेवां मोड़ पे, पंडित जी लिए सारयां नै, अर मैं भाभी के नाम करवा द्यांगे, 1.5 लाख तू दे, 1.5 लाख दूंगा मैं। उसके बाद में इन्नै सारा सौदा रच्या सै। अरे के सांग बना रहे हो? के सांग बना भाई? हाँ? नहीं, हम क्यों दुआवां प्लाट है? अरे क्यों करवा? क्या नाम प्लाट दुआवां? क्या था? यहाँ पर क्या आया था? क्यों पर क्या था? ना वो नाट जा रे। वो जो मर गया उसकी जमीन नै खा बड़ी लोगे तम, हैं? उसके कोए औलाद सै, सै कोए वंश बेल? थी ना। थी तो करमां तै मिली के वा। ते छोड़ी कोन्या ना तेरी रांड नै। ए माँ, या है निर्भाग सै। मैंने कही माँ। वो बालक मरा, या क्यां तै ना मरी, तू क्यां तै जी रहा है? मर जाएगी। नाम ना हो। ए! बहुत सुन ली थारी बकवास। अपनी जीभ नै मुंह के भीतर राखियो इब। लेके जां सां अपनी छोरी नै। थारे में तो कोई भी देख के राजी कोन्या। अरे यो काम हमने बहुत पहले कर देना चाहिए था। अरे करण आए थे, बहुत बड़ी बड़ी बात करे थी उस दिन। हाँ, हो गया कोई, कोई तकलीफ कोनी होण दूं, किम्मी कोनी होण दूं। इब कर ले ना, के कर लेगी? मौसा। कर दियो जिंदगी खराब है। अरे मन्नै तो शीशे में दिखै ना, न्यू दिखै थी अक मेरी छोरी सेती किमे न किमे बुरा होगा। अर वो ये करके मानी। कोनी बेरा पाट्या करै, कौन किसा लिकड़ जा। अरे बेटा, तमने तो कोनी बेरा पाट्या है। म्हारी छोरी का के कराई बे, इसकी तो बता। निर्भाग जाम जा, हाँ, निर्भाग बालक आ जा। वो म्हारे तीन तीन हो रहे सै, इन्नै म्हारी खराब माटी करनी थी, अर बेइज्जती करवानी थी, वा दी करवाई इन्नै। सारे एक थाली के चट्टे बट्टे हैं, मन्नै इन पे किसे पे भी भरोसा कोन्या बाबू। तो फिर ले जाओ ना अपनी नै। हाँ, तो ले जाएंगे, ले जाएंगे। पहले ले जाओ और म्हारे यहाँ नहीं। तो कोनी होनी थी। तू के सोचै, तू अड़ै रहवेगी? अड़ै रहूंगी मैं। अरे, इन्नै तू काढेगा कि मैं काढूं? माँ, जो तू करेगी, तेरे गैल सूं मैं। तन्नू कह दे। क्या मैं करती रही हो छोरी? भाई, एक बार मेरी बात तो सुन। हाँ, सुना। सुन ली बेटी। बोल बेबे। माँ, ये दोनों कड़े ना जावें। जो इस घर तै जावैगा ना, वो मैं हूँ, मैं चली जाऊंगी। ऊँ भी मेरा इस घर में के है, कुछ भी तो कोना। एक ये निशानी थी थारे बेटे की, या भी इन्नै दोनों नै खोस ली। पड़ी तो खुद सै, नाम म्हारा बदनाम हुआ करे बार बार। कोई बात कोनी बेबे, जो नसीब में हो ना वो मिल्या करे। पर न्यू है, मैं तो तमने बड्डी भाण मान्या करती, अक सुख दुख में मेरा साथ देवेंगी, पर मन्नै न्यू ना बेरा था कि इतना साथ देवेंगी मेरा। ए, किन्नी साथ ना, जा तो इब। एक काम कर बेटी, उरै मैं छोड़ूं भी कोनी। अब तो छोरा मारै सै, तड़कै तन्नै ही मार देंगे। अरे एक तर लाख तक कोन रहण दूं मैं। क्यों छोड़ा मरण खातर फिर मौसा, ले जा ना। हाँ, आ जा बेटी। खूब ले जावांगे। म्हारै दो रोटी कोनी के। तन्नै आड़ै रहण कोनी दूं मैं, समझ गया? पहली बात तो मैं इसनै कोनी रहण दूं, अर इसकी गेला जागा तू भी। अपनी नै ले अर आड़ै तै कट आउट हो ले। अर तू, तन्नै आड़ै रहणा है तो ठीक सै, अर अपनी गेला जाणा है तो बेशक जा सकै। माँ, तू कहेगी ना वो ही होगा इस घर में। तैं कहंदी हो इब ताड़नी है तो इब ताड़ूं, गली इसनै, इसनै। अच्छा, नहीं, मेर नहीं आओ सुनीता की, लुगाई बना ले और उसनै अपनी। की बोलण ला रही है? माँ! बेशरम है। तैयारी कर ले अपनी, बता दी है। माँ, हो रही है तैयारी। लिकड़। सीधा काढ देना करते हैं। लिकड़ जा, माँ। लिकड़। मेरी बहू जाएगी तो मैं जाऊंगा। अरे लिकड़। इसी औलाद की मन्नै जरूरत भी कोन्या। माँ। गलती म्हारे तै हो रही है भाई, म्हारे तै नहीं, मेरे तै हो रही है। मन्नै कुणबा कोनी संभालना आया। उसे दिन घर तै भेज दिया ना उन्नै, वो बालक भी जीना था, उसकी जिंदगी। अरे मैं कौन सा इसनै काढे बैठी थी, मैं इसनै कोनी जाण दूं है। मगर बालक हो जाएगा तो बालक के सारे दिन कट जाएंगे, या उड़ै जाएगी तो इसनै इसके घर के ब्याह होंगे। पर मन्नै न्यू ना बेरा था, ये दो रानी मेरे घर में इसी अड़ंफा पैदा हो रही है, ये किमे ना जीण दे किसे नै भी। सारे काम होने थे, पर होण तो कोनी दे। लोग गैली पड़ रहे सैं। साग बना रख दे दिया घर में, मर घर का। छोड़ा भी घरां। चली जा। माँ, संभाल अपना आप नै। भाई। चाल भीतर, कोई फायदा कोन्या। अरे लियो रे, बस लियो, लिकड़ां हम तो। लिकड़ जाओ। जिसा करा है ना तुमने, उसा भरोगे, बेशर्मो। हजम। स्टोरी नै तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी नै जाके नै लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।